जो नायकडा हमनेन धाटी शिकायेर काम किदो, सद्गुरु सेवाभायार बादेर माई, ए धाटीन जगायेर काम रामराव बापू किदो नी, ओर बादेम जर कोई धाटीन जगायेर काम किदो न तो आदरणीय काशीनाथ नायक छ। अरे हम केलागे रे भिया, की तारी वो बोली। वा, वा, वा। शिकवाडी हरदेम आव। वा रे भाई वा। तारी वो वाते तारो केणो गोरपणो जगाव। हा, हा। कत चलगो काशी नायका। वा, वा, वा। कत चलगो काशी नायका। वा रे। एक वणा होटो आजो अन भेट देजो। हा। तारे गोरून एक वणा शिकवाडी देजो। वा, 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 वा। अनमोल असो राळ सिद्धांत राणी वानवली सिद्धांतेम जगन चलेगो। अरे काशीनाथ नायक, भारी बोली भारी मीठी रे, केनी लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। काशीनाथ नायक, भारी बोली भारी मीठी रे, केनी लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। असो नायकडा जो धाटी जगाय सरू घणी गाळी खादो। केनी केनी ओर वात खाटी लागी खाटी। आणि जेवेळेस ओर वात खाटी लागी तो लोकून गाळी दिने। पण मनक्या ओर जो कार्य तो कार्य छोडो कोनी बा। ए काशीनाथ नायका, तारी बोली भारी मीठी रे। केनी लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। ए तांडो तांडा फरो तो दिनो शिकवाडी। वा, वा, वा। काना कोपराम फरी नायकेरी गाडी। हा। हे तांडो तांडा फरो तो दिनो शिकवाडी। काना कोपराम फरी नायकेरी गाडी। मारे काशीनाथ नायका, तारी बोली भारी मीठी रे। केनी लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। ए तांडो तांड जान उतो पोळी बाटी खादो। वा, वा, वा। गोर माटीरी उतो गाळी सहन किदो। हे तांडो तांड जान उतो पोळी बाटी खादो। गोर माटीरी उतो गाळी सहन किदो। असो काशीनाथ नायका, तारी बोली भारी मीठी रे। केनी लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। हे गोर माटी तारे सारू मेळो लगायो। वा, वा, वा। हे सारी गोर माटी एक जागर भळायो। हे गोर माटी तारे सारू मेळो लगायो। सारी गोर माटी एक जागर भळायो। असो काशीनाथ नायका, तारी बोली भारी मीठी रे। लागी वियाऊ खाटी, पण जगायो धाटी रे। ओ हो हो हो। उपलियाडी रो बाळ रे, तू नाम जगेम करगो र, असो काम जगेम करगो रे, तू नाम जगेम करगो र। वा रे वा। नाम एक भिया की हमून अर्थ कराछा। हा। हा, एखादी तांडेम चल जाव नी, जे तांडेम मुकाम रे जाव भिया। हा। वो तांडेर माई, ओन खोडी अन बाटी जरी दिने तो खाल, कोई गाळी देतो तो गाळी पण सांभळल। अरे चिकणो चट माटी, भिया ओन दाढी न रन लटा बी न छोडो चढायला। इन करेवाळो मनक्या। पण आखरीन गोरमाटीर पायती ओन दाढी छोड लागो, ओन लटा छोड लागो। वाह। आणि सेर सुरुवातेन जर सेती मोठो मळाव जर कधी घडलो तो मन स्वाभिमान वाटच मार जालना जिल्हा मळाव येतो। सेती मोठो मळाव। येच। आणि मळाव रखाडो, मळाव रखाडेर बादेर माई भाषण करोच, आची आची वात करोच, पण चार ती लोक वर वर बाजून बेसतानी जसे कोराळ वातेर जसे बदनामी किदे। हा। हा। असे काही लोक छ केला। हे तो साहेब गे तो कारोच केला। हा, वा। साहेब लोक कतराक जातरच केला। आज सुट्टी छ, आज आवगो सवारती काही जर मातेन ताण आवगो तो फरी आळो छे। वा। फरी आळो छे के लागो, चिकणो चट माटीच के लागो, काही कामीच के लागो, साधू कीधु लोक रे तो खरंच। वा रे। हा। वर मातेम होच वात आवगी। साधूच करच के। हा। साधू सरीक लोक करच के। हा। त्या वो दन दाढी छोड दे, लटाई छोड दे। दाढी छोड दिनो, लटा छोड दिनो, जे टाइमेन मळाव भराव, जे टाइमेन एखादी सांस्कृतिक कार्यक्रम वेजाव, मनक्या धोती आणि कुर्ता घालून आव जाव, माथे पटका बांधून आव जाव, एकदम हानू जुनो पद्धतीरो एक गोरमाटी, पुन्हा पेनारो गोरमाटी जसो नायक रेतो तसे नायकेर पद्धतीती आव जाव माटी। वा रे वा। अरे तमने आसो लागच नी, तमने जगाय सरू, तमने गडाय सरू, म आसो भी बण सकूच, वन काशीनाथ नायक। वा। आज लोक, काही लोक गाळी बी देते नो, केरी केरी वात खाटी लागती नो। अरे तमने लागती नो तो भलो कानी खाटी लागती नो, पण वसो नायकड़ा पुन्हा जन्मेन आयवाळो कोनी। छेनी। सेवा भाया रामराव बापून दादेन जर कोई आयो हो तो ओर नाम छ का? काशीनाथ नायक। वसो मनक्या तमने हमने मळेवाळो छे। कोनी मळे। कारण अरे धाटी बुलरी ती, धाटी वधारी ती, वो धाटीन जगारो काम किदो रे भिया, नी तो हम तो केते चाली रीती भुला जाती नायक तारी शिकवाडी न रे। अरे नायका, हा। हे जे चाल छे, जे रीती छे, जे रिवाज गोरमाटीर छे, चाली रीती भुला जाती नायकडा जर तू शिकवाडी न लातो तो। हा। हा। तू जर शिकवाडी न लातो, तो सारी रीत भुला जाती। अरे, ई रीत जगारो काम काशीनाथ नायक किदो। अन कुणस तांडे माई रेरी छोरी मीरा कोनी लेरी। वा, वा, वा। तांडे रेर बादे बी छोरी मीरा कोनी लेरी। कोरी, कोरी, हा। हा। अन मीरा न लेती। तांडे माई रेरी छोरी मीरा कोनी लेरी। वा रे वा वा। दन दवाळी कोनी पूजती नायक तारी शिकवाडी न रेती रे। वा रे वा वा। दवाळी पण कोनी पूजती जर तू शिकवाडी होतो। हा। हा। हान नी मालम छ की भा धुंडवलारो तो बारसो आवगो तो। वा। अरे धुंडवलारो तो बारसो आवगो तो। वा, वा, वा। होळी ना कोनी रमती नायक तारी शिकवाडी न रेती रे। हा। अरे बाणो भुलगी लुगडा घाले लागी। वा, वा, वा। अरे बाणो भुलगी लुगडा।